मुख्यमंत्री भूपेश बघेल 3 दिवसीय खैरागढ़ महोत्सव के करिस शुभारंभ। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ के 16वां दीक्षांत समारोह के अवसर म राज्यपाल अनुसुईया उइके ह दिलीप षड़ंगी ल दिहिस डी.लिट के मानद उपाधि। राज्यपाल अउ मुखिया भूपेश बघेल राजधानी म आयोजित दावते इफ्तार कार्यक्रम म होइस शामिल। ये अवसर म सब्बो रोजेदार मन ल दिहिस बधाई। सुभाष स्टेडियम म होवत ए आयोजन म शहर के कई हिस्सा ले आए रोजेदार होइन शामिल। कांकेर कोयलीबेड़ा के कामडेटा बीएसएफ कैंप म बिहनिया एक जवान उज्जवल नंदी ह अपन सर्विस राइफल से खुद ल गोली मार के करिस आत्महत्या। मृतक जवान पश्चिम बंगाल के नाडिया जिला के रहिस निवासी। बिलासपुर कोटा के गड्ढापारा म सरकारी नल म पानी भरे ल लेके होए विवाद के बाद पड़ोसी मन एक दूसर के मकान म लगाइस आगी। दूनों पक्ष के शिकायत के बाद जांच म जुटिस कोटा पुलिस। बिलासपुर मस्तूरी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र के निरीक्षण करे पहुंचे सीएमएचओ डॉक्टर प्रमोद महाजन खुद ही मरीज के करिस उपचार। बिहनिया 9 बजे के ओपीडी म मंझनिया 12 बजे तक डॉक्टर स्टाफ मिलिस नदारद। दू डॉक्टर समेत 12 स्टाफ ल दिहिस नोटिस। महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना के अंतर्गत गौठान म रुचि नइ लेहे अउ लापरवाही बरते के कारण सीईओ जिला पंचायत सुमित अग्रवाल ह तीन ग्राम पंचायत के सचिव ल करिस निलंबित। उहें, पांच ल कारण बताओ नोटिस जारी। कोरबा के पसान थाना म लूटपाट के आरोपी ल छुड़ाए बर उप सरपंच के बेटा ह ग्रामीण मन संग थाना म घुस के करिस हंगामा। थानादार अउ ग्रामीण म होइस हाथापाई। थानादार ऊपर रिवाल्वर ताने के आरोप लगात ग्रामीण मन करिन प्रदर्शन। आईपीएल 2022 म गुजरात टाइटंस अउ हैदराबाद सनराइजर्स के बीच होए मुकाबला म छत्तीसगढ़ के शशांक सिंह सबसे तेज गेंदबाज के खिलाफ लगातार जड़िस तीन छक्का। दिग्गज खिलाड़ी मन करिस तारीफ। प्रदेश म पड़त हे भीषण गर्मी। मौसम विभाग के अनुसार रायपुर, राजनांदगांव, रायगढ़ अउ मुंगेली म आज से लू चले के हे अनुमान। रायपुर, दुर्ग, बिलासपुर अउ सरगुजा संभाग म बढ़ सकत हे पारा। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, अत्याधुनिक और